रे फलामा, कहाँ हस रे? कहाँ हस रे कढ़ी, कहाँ हस रे? कहाँ चल दे साले मन, दोनों के दोनों नइ दिखत हे। आज पितर हवे, पितर मनाना हे, अउ एमन कहाँ गे हे भगवान जाने। इहाँ सरी बूता परे हवे अउ साले मन ह। कहाँ हस रे कढ़ी, आ ना रे, आ ना रे फदामा, कहाँ हस रे? काय हो गा, काबर चिल्लावत हस अब्बड़ बिहनिया बिहनिया ले? आज पितर हवे, घर के जम्मो बूता करना हवे, अउ ते कहाँ मुड़ा गे रहेस, हैं? कुछू नइ गे रहे हंव, बरा बनाए बर उड़ीद दाल ला पीसत रहे। हाँ ले, बने करेस, खीर, पूड़ी, बरा, सुहारी रांध डर बढ़िया, अउ जतना सब्जी मोर दाई ल पसंद रहिस, सब्बो चीज, रोटी उटी बना डर। हाव जी, बनाहूँ जी, बनाहूँ। मोरो सास ह मोला बेटी असन रखे रिहिस हावे, अब्बड़ मया करे डोकरी ह। ओखर बर जरूर बनाहूँ जी, जरूर बनाहूँ। हाव ले त बने बना डरबे, फेर ए कढ़ी कहाँ चल दे साले ह, दिखत नइ। काय हो गा, बिहनिया बिहनिया ले अब्बड़ चिल्लावत हस? हमर घर में पितर मनावत हवन, काम बूता परे हे, अउ ते बिहनिया बिहनिया ले किंजरे बर निकले हस, त चिल्लाही नहीं? काय काम हे त बाबू, बता ना। ए अंगना ल खरहेर डर, अउ चुक चुक ले लीप डर, तहान तोर माँ ह ए दे चौंक पुरही सुग्घर कन। ले चलो तो जल्दी जल्दी अपन अपन काम में लग जाव सब। अरे छोटा भाई, कहाँ हस रे? काय हो गे, बिहनिया बिहनिया ले एकदम चिल्लावत हस? अरे भाई, तोला बताए रहेंव ना, काली जुवार हमर दाई के पितर मनावत हन के, ओखरे बर नेवता दे बर आए हंव। पितर मनावत हे त का का बनाए हे? अरे भाई, काला गोठियाहूँ यार, मोर दाई जतका पसंद रहिस हे ना, सब चीज ला बनाए हवे। बरा, सुहारी, अइरसा, खीर, अउ छप्पन भोग टाइप में रांधे हे एकदम। अउ ओला दारू घलोक पसंद रहिस, कभू कभू तिहार बार में ओहा दारू पिए, देसी दारू। त उहू लाने हे हमर बाबू ह। काय हो रे, तुंहर मन के काय गोठ बात चलत हे? लगथे कुछ प्लानिंग बनात हव बेटा हो। बने हो गे रे पंचू भाई, आ गेस त, मैं तोरेच कर जवइया रहे हंव। काय बात हे, त ले न बता। अरे, तोला बताए रहेंव ना, हमर दाई पितर मनावत हन कहिके, ओखरे बर तोला नेवता दे बर जात रहेंव। ते हर भाई, मोर बर कहीं लानस ते मत लानस रे, एक पौवा दारू अउ बरा रोटी भर बचा देबे मोर बर। हाव साले हो, दारू बर तो जान धर के थोर साले हो। हाँ रे, बने बात। हाव ले त जल्दी आवा, पोर्शन बाटन लगहू अउ लास्ट में मिलहू तुमन ला। ले त मैं जावत हंव, जल्दी आहू। कहाँ हो रे बेटा हो, कहाँ हो रे? ये देख ले मन ला, टूरा मन ला, पितर मनावत हवे, अउ इहाँ एको झन दिखत नइ साले मन ह, कहाँ चल दे हे ते? अरे, आ गेस गा काका, आ गा, बइठ। ए साले भइया मन कहाँ गे हे का काका? एको झन नइ दिखत हवे। तुंहरे घर जात हंव कहिके निकले हे हमरो घर के ह, अउ उहू नइ दिखत, अउ तुंहरो घर के ह घलोक नइ दिखत हवे। कोन ला कहिथस बे, हैं? साले मोर इहाँ काम के मारे ऐसी तैसी हो गे हे, अउ तेहा नइ दिखत दिखत बे। वाह बे भइया, ते अंदर डहन रहे, त मैं काला जानहूँ तोला अंदर में हवे कहिके। पितर के जम्मो तैयारी हो गे का? हाव साले, ते अभी आ। पहिली बुलाए रहेंव त काबर नइ आस बे, हैं? काम करन लगही कि पहिली बुलाहूँ साले अभी आवत हे। ले रे भाई, कढ़ी का काम हे बता यार। ए दे, अहू टूरा अभी आवत साले ह। चुप बे, सोझ बात नइ कर सकस बे। नहीं गा बाबू, एमन अइसनेच बात करे के लइक हे साले मन। आई, हमर फदामा बहिनी नइ दिखत, कहाँ हे गा? घर डहन तो हवे ओ दे, काम बूता करत हवे। ले त महूँ जावत हंव, काम बूता करन लग देथंव। आ गा दुकलू भाई, बइठ गा, बइठ। ले अउ भाई, सब झन इही जग बइठव। बइठे बर ला कहूँ धुन जग लात कहीं बिछाहूँ घलो। इसने खोर्रा भुइयां म थोड़ी बइठ जाबो। चुप बे साला, बइठ नइ सकस। सुग्घर कन लिपाए हवे। लेव न गा, काम बूता के जगह हरे। काय नखरा लगात हो, इही मेर बइठ जाव। ए फदामा, चुर गे रे सबो जिनिस ह? हाव जी, चुर गे, लानत हंव। ले जी, सबो जिनिस तो आ गे। अब जल्दी कन माता राम ला खवा दो, हूम जग दे दो, ओखर बाद सब झन ला खवाबो। लेव ना, अब्बड़ बेरा करत हो, जल्दी कना पोरसा अउ भाई। हाव गा, ले दे हूम जग देथंव, तहानी पोरसबो। ले दाई, लेवो, खा लेवो, तोरे पसंद के आनी बानी के सब रांधे हवंव, खीर, पूरी, बरा, सुहारी, ए केरा, सेब घलक लाने हवंव। ले खा ले दाई। ले ना दाई, खा ना वो, कइसे नइ खावत हवस वो? ले ना वो, खा ना वो। चुप हो जा रे, मोर बेटा, झन रो रे, झन रो रे, चुप हो जा रे, चुप हो जा रे, झन रो रे। अरे, अरे, देखव गा, देखव, मोर दाई ह खुद हमर घर के बरा सुहारी खाए बर आए हवय। कखरो दाई अइसन नइ आए होही, फेर मोर दाई आए हवय। आई, कइसे गोठियाथस या तेहा? ए मेर तो कहीं नइ दिखत हवय, फोटो भर तो माढ़े हवय। अरे पगली, ते का बात करथस? एदे तो बइठे हवय मोर दाई ह, एदे। हाँ जी, कइसे पगला हो गे हस का तेहा? भाई जब पढ़ी तो बाबू पगला के कइसे लगथे? आई, ये तुम्हर घर के कइसे कइसे गोठियाथे या? ओ, का का गोठियावत हस तेहा? ए मेर तो कहीं नहीं। ए गा बाबू, जा तो दिन एकदम जल्दी टंकी के पानी में अपन अच्छा से मुंह धो के आते। अरे, तुमन का बात करथव? ए देख, मोर दाई बइठे हवय। मजाक करत हे तो का मोला, हैं? आई, ते एखर मन संग बहस झन कर बेटा, मोला कोनो नइ दिखत हे, मैं तुमन भर ला दिखत हंव। अरे सही दाई, दुनिया के कोनो दाई ददा मन ह अइसन पितर खाए बर नइ आवे, फेर हमर दाई देख गा, आज पितर खाए ला आए हवय। मोर तो भाग जाग गे रोहित। अरे फलावा, चल तो मोर दाई दुल्हन के पाँव पर। देख तो, कहूँ पाँव पर रे। हाँ, ते का दिखत गा तेहा? पगला गे हस का? नहीं, हमन ला नइ दिखत हवय, तुमन भर ला कइसे दिखही? अरे बेटा, बता ना रे मन ला, ये तू ही भर ला देखो, अउ कोनो नइ देखो, तुमन सिर्फ मोर आवाज भर ला सुन सकथो। अरे, मोर दाई ह कहाथे, मोला भर दिखथे ह, मोला कोनो नइ दिखे, एखर आवाज भर ह सुनाही तुमन ला। आई, आई, सीस में सासू माँ, ये हवस वो। आई, आई, हाव या। पाँव परत हों सासू माँ, पाँव परत हों, अपन आशीर्वाद दे अपन बेटी ला। हाँ बेटी, खुश रहो, बेटे ना, कोनो पूतो फलो। आई, हाँ जी, बहुत सुनाई जी, का बोलिस हे मोर सासू माँ ते ह? अरे, एक अचंभा हो गे, महूं ला सुनावत हवे। अरे भौजी, तोला भैया ह ऊंचे सरग लोक में घलोक तंग थोरी करथे, नीचे सरी। बता, निकास मारहूं साले ला। उहां आए बर तोला इहां ल मरे ल पड़ही गुड्डू, तभे पहुंचबे गा। ओ, जस झांकी के राक्षस बरोबर में ह दुल्हन के पांव परत हंव दाई, बने हकार के आशीर्वाद दे मोला, आय। भौजी, त कतका बने हवय तुम नहीं हो। हाँ, गुड्डू, का बात हस गा? वहाँ तो ये नवा जनम धर डरे हे। ये सब जनम दे वाला भगवान। नीचे 36 करके सब नाटक पूरा हो गए। सही दाई, अब तो मोर ददा देखेच बर जाय ल पड़ही। भैंसा अवतार म कइसे दिखथे तेला। एकदम सौंसे खाऊं कि काय हूं, होती। हव, ले ना दाई, खा ना वो, खा, खा। हव, ले ना सासू माँ, खा ना वो। मैं ह तोलाच खाही कहिके बड़ सौंक से सबको दिन के रांधे हंव। ले बेटा, मैं खा डरे हंव रे, मोर आत्मा तृप्त हो गे रे। ले, अब मैं जावत हंव, मैं। जुग जुग जियो, जुग जुग जियो, सब झन। या, अतेक जल्दी खा घलो डरेस दाई। ले दाई, पाँव परत हंव, बने आशीर्वाद दे। हाँ सासू माँ, महू ला अच्छा आशीर्वाद देवो। अरे बेटा, जुग जुग जियो रे, अब मैं जावत हंव, मैं। अरे, ये तो अचंभा हो गे भाई, मोर भौजी ह साक्षात इहाँ खाए धर लिस। चल चल बेटा, जल्दी चल चल बेटा, बेटा, अब सबो झन ला बांटव रे, जल्दी जल्दी, अब्बड़ बेरा होगे हवे, तुमन ह अपन घर जाहू। हव गा, ले गा जल्दी बांटव, अब जाबो हमू मन ह भाई धाम, घर में काम करे हवे। ले दाई, मैं खा लेथंव दाई, ओखर बाद में कहूँ जल्दी कन घर काम बूता करे हवे। बोलो अन्नपूर्णा माता की जय। जय। बोलो हमर घर के पितर खाए बर अवइया डोकरी दाई की जय। त संगवारी हो, हमर वीडियो इही मेरन समाप्त होवत हे। अउ हाँ, कोन कोन हमर वीडियो ल देखत हे, अपन नाम कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ ये वीडियो में हमन आप मन के नाम ला जरूर लेबो। बोलो हमर बूढ़ी माता की जय। जय।